आथे मोला, वो पार रहेंव त रब रब, रब रब बाई। साले अनाप शनाप बोलथस बे। अरे अनाप शनाप नहीं बोले, सही बात ल बोलत हे। साले हमर पंडवानी के अपमान करत हस रे। कोन अपमान करत हे, कोन अपमान करत हे? पंडवानी के अपमान ला तुमन करत हो। अरे कते पंडवानी वाले अइसने गात होही रे बाबू। हाँ, गोरे गोरे गाल के लपक के दे दे चुम्मा। अरे वो आरती गीत रे, आरती गीत। हो। कइसे? आरती गीत नहीं? अरे ये देवार के बात में मत जा दाऊ जी। अरे देवार के बात में नहीं जांव बाबू, हकीकत में सुने हो का देवार के बात हे। हो। भाई के महाराज, ये पैसा देना नहीं चाहत हे। अरे पैसा देहूं मैं भाई। अरे हमें असल में तुमला पंडवानी के बाबू। अरे त मैं देहूं ना। मैं हा एके झन नहीं देंव गा, दू चार झन सियान मन ला बलाहूं। ले, हम लेना नहीं चाहत। अरे, सम्मान के साथ में तुंहर बिदाई करहूं। हो। अइसे बात नहीं हे। अरे, खड़े रहो जी। अरे, ए देवार। ओए। अरे, वो सियान मन ला बला रे। हाँ। चंदन बंदन ला लगाथन, अउ इकर मन के बिदाई करथन। हाँ, कतिक पैसा में लगे हे? ये मन ह लगे 3500। 3500? हाँ। ए गांव देखत ते मन ह तोला का लगथे? हो, ए मन ला छोड़ के भागत हस, माई पिला ही तोर बंदन लगा के बिदा करही। हाँ। हो। त यह का अपमान करत हो जी तुमन? कोन अपमान करत हे? करत हे। या कुछ के कुछ बोलत हो। अरे ये तो तुंहर बिदाई बर लान जी। अरे हमला नहीं चाहिए जी। अरे कइसे पंडवानी वाले हस यार? ए मंडल, ए मन ला मैं जानथों, जानथों कोन ए तेला। अरे भले ते जानत होबे, जानत होबे, महूं इकर सारी करीमत ला जान रहेंव बाबू। हाँ। हो, ए जात के नाऊ ए। हाँ। ये दे, हो गे। हो, नाऊ टूरा नाऊ रे, तबला बजाऊं रे, एकर मोसी घोड़ी त मैं चघ के जाऊं रे। हे, ए मोला मारबे, मैं जात के देवार हूं, मारहूं त भात खवाबे। बाहर लगी थे। खैर देवार, जात पात से कोई मतलब नहीं। जेकर पास ज्ञान हे, तेहा ब्राह्मण रहय, चाहे नाऊ रहय, चाहे देवार रहय, कोई भी कर सकता है। लेकिन सतमार्ग के हिसाब से चलो जी, ये का तुंहर ढोंग रस रहे? हाँ? इकर छोड़ो, कहाँ कहाँ करे हो? ये पहली बार हे दाऊ जी। हो, एकर डौकी मन कुदवा हे, मतलब तब भागे हे। हो गे। हो। एकर मतलब ये मन हे कमचोर। हो। काम करत नहीं होही, पी पी घूमत होही, त कुदही नहीं ते। कइसे रे? हाँ? कब से चालू कर? दाऊ, आजे तोहरे घर ले चालू होहे। हमरे घर ले चालू होहे? बता ना। हाँ, वो पहली के। अरे अभी तुंहर मन के जवान जवान मजबूत शरीर हे। अरे बनी मजूरी करते हो, अपन बीवी बच्चा ल पालते हो। अरे अइसन टाइप के ढोंग ढसरा करे के नौबत नहीं लगता। ये देवार ला देखत हो? हो। ये देवार ला। मोर 11 झन लइका हे, 12वां नंबर हे अभी। ये दे, ओए, ये देख ले, ये बाई ला, ये बाई, ये रहना हो। एकर शरीर ह चले के लायक नहीं दिखत, लेकिन कइसे चलात हो? गाड़ी चला, इही जात। ए चले नहीं सके त मैं ढकेलथों। देख, पति पत्नी के प्रेम अइसे होथे, जहां पति पत्नी के अगर प्रेम होगे नहीं, अरे पूछ मत यार। देख आज ये देवार देवारिन मन ला। हमर से बहुत बड़े भूल होगे भाई, एला माफी करहू। अरे हमन का माफी करबो, जब तक तुंहर बाई मन नहीं आही तब तक के तुंहर निराकरण हो ही नहीं सके। अरे बात कइसे हे तेला का बताबो, कइसे रे देवार? हो, हो, एकर बाई मन कुदो हे त हम का हे तोर घर हो गे तो यार, कुदो हे तेला। अच्छा, ये दे आत तिही माई लोगन मन होही तइसे लगथे। ए वो सियान हो। ता तुमन ल सनखेरा आहू केहे रहेंव, पंडवानी सुने म काबर नहीं आए हो? ये देखा, टापुता कुदक मारे नहीं आन पटेल बाबा। ता एक काम करो ना, पंडवानी वाले महाराज मन के जाओ, पाँव पनलेगी कर लेव, प्रसाद वरसाद पा लेव, उठान जाहू। ले का हो जात हे? का हे, ओती ज्ञान नहीं आए, नहीं आए। आई ये पटेल बाबा। अरे का हो गयो? आ ये त हमर घर के। कइसे गोठियाथस ते हा वो? गौकी ले त हमर घर के। अरे पंडवानी वाली कर पंडवानी लगातार चलत हे। छोटे मोटे बस्ती में नहीं होय, बड़े बड़े होथे। जा पाँव पलेगी कर ले जा। या, मोर थोथना देखे मा हते हा। जा, अउ डहा कते ला बनाबे। अरे वाह, मार हाड़ पुलसा हाड़ रे। कइसे, कइसे गोठियाथस तो स्वागत हो हे। आई। ते हा एक काम कर भाई, ते जा वो रघिया के पाँव पलेगी कर ले। परसाद बांटत हे, परसाद। अरे जा ना वो। नरियर नी दिही तुमन ला, खलटोली ल तहू दिही। कैसा पागल भाई है ये जी? आई, एहा कब के पंडवानी गाय सीखे पटेल बाबा, एहा? ला, तेला हमन नइ जानन पटेल बाबा। खराब करा। का बात है तो बता देना। अरे, ये का जानी पटेल, दिमाग खराब करथे। ये पहली बार वो पंडवानी गात हे ते। आई, हम नइ जानन, कब के पंडवानी गाय सीखे ते दई। ता ये कब से निकले है घर से? एला 4-5 दिन हो गे। 4-5 दिन हो गे? हाँ। ता कस वो? कोई ल बता ते नहीं बता, हमर घर के नहीं है, कहाँ निकल गे कि क्यों? आई ही पूछना, कहाँ घूमथे, कहाँ नहीं तेला। अरे, त तहूँ ला पूछना चाहिए, हमर घर वाले दू दू बात हो हन, ते निकल गे गा, चलो खोजे जाबो, ते कहाँ गे हे, कहाँ नहीं, तेकर पता नहीं है करके। आई नहीं बताहूँ पटेल बाबा। कैसन भाई हो तुमन हो, अरे जरा भी समझदारी नहीं है। घर ले एक दिन निकलथे, कोई भी रहे घर के सदस्य, घर वाले मन ला चिन्हथे हो। का बात ला बताहूँ पटेल बाबा? ये मन हा कमानी धमानी, मंद ला पी पी गिंजरथे अउ 10 झन ला घर में धर।